जब इंडिया के पाकिस्तान के हमेशा के लोग इंडिया में रहेला, गरीबी में भी चर्च गल ना भुलानी सन, लड़नी सन हमने का अपना मालिक अपना बॉस है। ए भाई हमके चर्च जाए बातवार के, और जैसे ही ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड में आवनी सन दूधो को दिहाड़ी करेला और एतवार के चर्च ना ले वाला परमेश्वर खुशबा नहीं रुआ से काहे के रुआ के किस्त देख बा। पहले तो कौनो किस्त ना रहे और इंडिया में रहने रुआ 5,000 10,000 15 20 25,000 में खुश रहनी। एजा रुआ 4 लाख में भी रुआ खुश नहीं की, काहे के शैतान के जलवाह प्रथम स्थान पर परमेश्वर हैं। गाड़ी छोटहन कर ली लेकिन परमेश्वर में आत्मिक जिंदगी के बढ़हन कर ली, आनंदित रहे हम लोग। अगर परमेश्वर खातिर सफर ना करें ये बात सोच के कि चर्च में हमके कुछ क्यों कह दिलस अब हम चर्च में ना जाए, तब बहुते लोग अपन चमत्कार गवा बैठेला। अलिशी बात बुढ़ापा में होकला के बावजूद भी दुनू जन परमेश्वर घर में रहला लोग। उ लोग का करते रहे जा बूढ़ होकला के बावजूद भी लइका ना बोल छोड़ा यार पार्टी में चल जाओ अपने हितई घरे चल जाओ, काम बहुत के बाबे लइका ने के चर्च में केहू पूछी लइका ना भले भी ले बुढ़ा गइल लो तू लो शायद तू लोग कोनो पाप के लोग बोलो, लेकिन वो आदमी अभिनो चर्च में बा। कहलन अच्छा हमरा नाम के चिट्ठी निकलल बा, आनंदित भइल, सोच नहीं कर रहल कि हमार लइका नहीं भइल, और ये भीतर जाके परमेश्वर के रीति रिवाज कर रहल बा। और ये दूत कहतरन अब तोर प्रार्थना सुन लिहल गइल बा, अब तोर मेहरारू जवन 5 बिया जन बुढ़ापा में पुत्र के जन्माई और यूहन्ना बपतिस्मा दाता बनी और ये परमेश्वर के रास्ता के साफ करी। आमीन जोर से चाहे चर्च।